सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज बात केवूं दशा माता री, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो वो एक गावड़ियो गाँव हो। अच्छा, ये गावड़ियो गाँव हो। गावड़ियो गाँव हो, तो बुने गावड़िया गाँव रे मांय सब दशा माता रा व्रत है। करे है, दशा माता रा व्रत। बेन बेटियां है, सब बहू बुआरियां। हाँ। तो हेंग व्रत है। करे है। तो एक हाऊ न बहू रेवे बू। ओहो। बे तो कदी व्रत व्रतोलिया करी कोनी। कोनी बू। यूं यो कांई यो के बिने समाजोग हुयो जो बाद ही घर में निट गयो है। उन डोकरी बाद ही निटियो ने कियो बेटा के जा तू बाद ही लेन आ जा। तो आगे पड़ोस में बाद ही लाता बू। लाता कुड़चिया में। कुड़चिया में परण टेम री बात है। हाँ। जब कुड़चिया रे मायने बाद ही लेवण वास्ते गी, धके लुगायां भेळी होयोड़ी बैठी। एन बे होली दूसरे दिन ही बू कियो के बातां होणा 9 दिन ताई, हाँ। 10 दिन ताई होण, एन 10वीं बात तो उण दिन होणा जणा ने डोरा पेर लेवां। तो बू बा गिवी कियो भाई मने बाद ही घालो। हाँ। के भाई, ये तो बेगो कुण छुलो बाळियो? बाळियो है। बाद ही कठूं घालां, म्हां तो आज के दशा माता री बात होणा 9 दिन। अच्छा। 10वें दिन डोरा। पेरां। के? हाँ। के 10वें दिन डोरा पेरां, 9 दिन बात। होणा। तो बा बारी नटगी, दूजा घर गी बू। गी है। तो बुठे हगई वे बातां पे। हाँ। जावे जठी बे बातां भरण। हगई बातां है। हगई बे बाद हाथ आयो कोई। तो आन कियो हाऊजी के हाँ, के मैं तो जिन्ने घरे जाऊं, जठे लुगायां बैठी भेळी होयोड़ी। मैं तो के 9 दिन बातां होणा, 10वें दिन में तुम्हारे डोरा पेरां। अच्छा। मैं तो बाद ही तो बेगो बाळां कोई। सुन नी बाळां। हाँ। तो के बेटा, नी, नी, तो रात आज ठंडी बासी में रोटी घाल। मारू भूखो नी रहीजे के। अच्छा। होणे बातां तो होणबो करी, न बरत बरत करे तो करबो करी के। मारू भूखो आज रहीजे। काल। हाँ। तो वो बा यूं करता करता, वो तो आपरे बढ़िया देखे तो बात बरतोलिया, बा मन में भी टेस्ट है। बिन मन में टेंशन इतनी हुई कि भाई मैं खुद ही बात हुणूं 9 दिन, मैं ही डोरो पेरूं दकड़ कांई इन्ने फल मिले। मिले है। तो वो बा हाऊजी तो अठी अठी का जाता रेवे, हाँ। बूढ़ा है जको। हाँ। बा आपरे दौड़ी दौड़ी जान पूछ्यो पड़ोसण ने। हाँ। पड़ोसण ने जान कियो भाई के हाँ, के इनो कांई फल मिले। हाँ, कांई फल मिले है। मैं तो बड़ा गरीब हां के। हाँ। तो के गरीब तो हो, हाँ। पण थे दशा माता ने एक दो बार करन तो देखो। हाँ, देखो। तो दशा माता तूटे अपणी। हाँ। अपन लुगाई दशा माता ही है। भाई, आपां बात हुणां, हाँ। 9 दिन ताई, 10वें दिन डोरो पेरां, तो दशा माता तूटे जण अन्न, धन, लाख, लिछमी घणो घणो देवे। जको थे के खुद ही देख तो खरी के एक दो तन ठा पड़े। हाँ, करन देख तो खरी। तो के मारी हाऊ है के बुरी जो काका करी। हाँ। के थार हाऊजी अठी अठी जाई तो एक दो बात हुण जाती रहीजे। जाती रहीजे। घरे तो हरदम रे कोई। नहीं। तो बू बिने लवला लाग। जी है। 9 दिन बाई आखा ले जावे, बात हुणने जावे तो बिने तो चित लागो बातां में। लागो से। तो बू बा 9 दिन हुण 10वों दिन आयो नी। हाँ। जण कियो हमें तो एकावणो करी। करी। आज डोरा फेरी। हाँ, सा। बिने टेंशन बड़ी न बा रात होती रे, हे दशा माता, आपरे मांय हाथ वे। हाँ, सा। तो मारा हाऊजी ने कोई काम धंधा माथे मेल। भले खेत रे खेड़ो पड़े करने। हाँ। इन्नी रुखाली करने मेल। जित्ते मैं के बात हुण ले 10। हाँ, सा। ए मारो बरत जको मैं खोल ले। मारे काणो खोल जो मैं खोल लूं, डोरो पेर लूं। हाँ। पछे तो की कोन लड़ी तो ही लड़बो कोई, मैं मुंडो भींच लेऊं। मैं बोलूं कोनी के। हाँ, सा। भाई बूढ़ा माई ते करे तो करे, आका आती थम रे। हाँ, थम जाई। थम जाई। हाँ। के वो बा तो आपरे दिन उगो और बेगी बेगी उठी, मिने कोड लागोड़ो दशा माता रो। लागोड़ो। तो दशा माता वास्ता रे मायने बू बिने हाऊजी रो मन बदलाई दियो है, छाती माथे। छाती माथे बैठा और कांई कियो बेटा, कियो कांई? हाँ, सा। के मैं नी है तो पर खेड़ा रे मांय जान नी करियो। करियो खेत में। खेत में कोई खांगरिया, खोखा, खिरिया वे तो हाँ, भाई जाऊं, जाऊं। नी करूं के। हाँ, जको खेत रे मांय दे करन। कितो हूड़ बाड़े ही, चैत रो महीनो है तो हूड़ करने आ लागे। हाँ, सा। तो बुझियो जाता। तो कियो मार भातो उठ लिए जी बेटा रे। हाँ, उठ जीम ले। के वाह वाह, ले आऊं के। हाँ, सा। थे जाओ तो खरी, हाँ। बा मन में करे जाओ तो खरी थे। हाँ, जाओ तो खरी। मारे तो के नीठ मैं तो कोई आज हाँ। डोरो पेरूं। हाँ, सा। के बू, बा हाऊजी तो जाती री। ठंडा बासी जीम। हाँ। बिने जो कोई कावणो करड़ो। बा तो आपरे हेंग सब सामग्री वे नी, हाँ, सा। जकी थाली में घाल, हाँ, ये पूजा लोटो मेल, पूरो पूजा पो घाल बा जाती। बा बिण हगी पड़ोसणी घरे गई परी। हाँ सा। तो कियो भाई मैं हुणने तो आऊं बात। हाँ, हाँ। पण मारे डोरो पछे। हाँ। के बेटा चिंता मती कर के। डोरो है मारे कने। ए गठिया में बताई झाड़ ले होळी रे बारे काढ़ी है। हाँ सा। मैं बटे। देऊं। तू चिंता मती कर। तू आव तो खरी, हाँ। पड़ोसणी भली बुलाणी। हाँ, भली। तो वो डोरा बट फूट रा, दड़ा बावजी रो, हाँ। दसा माता रो डोरो बट, 10-10 गांठा दे, हाँ सा। एन बातां हुण, पूजा कर, हाँ सा। एन बे तो पेर लिया है। बा आपरे घरे आयगी थाली लेन। हाँ। घरे थाली लेन आई बू न बा आपरे रोटी टुकड़ो करने बैठ गई है। तो बाड़ा ही जकर बाड़ा ऊपर करो दिसे बे हाऊजी आवता। दिसे है। के बू बिण हाऊजी रो भड़को पड़ गई है। एने बा डरी, ए दसा माता टाळो करजे। हाँ, हाँ। एन हाऊजी आय। आय गया है। एने बा डरती डरती दौड़ रटकी बा थाली पड़ी नी। हाँ। तो माटी पड़ी बू अलोड़ी खने, हलोड़ी। चूल्हा घालना। हाँ। बा आपरे माटी रे मांई बू हगळा सामग्री घाल, लूंदो बणा, एन दही रा माटा में नाख दियो है। के हाऊजी ने ठा पड़े कोनी। पड़े कोनी। जे ठा पड़गी तो काटा के के याद। हाँ, एने भूखा न्यारा। न्यारा। हमें आपण बिघन ही जाए। बा तो आपरे दही माटा में वो बणा दड़ी हजूर नाख। हाऊजी आयगा। हाँ। के बेटा आज मोड़ो घणो करियो। रोटी रो। तू मारे कहती नी भातो लेन आऊं। हाँ सा। तो कियो माजी आज मैं माता रा गाबा धोया। धोया, मोड़ो ए। हमें तो रोटी बणावती, उन्नी रोटी लेन आवती। जाती। मैं आती उन्नी लेन। हाँ। पण हमें करूँ तो काई करूँ, मारे घणे पेट बळे। बळे है। तो कियो बेटा, वा की कोरे तो मारे रोटी हिकी वे नी, तो मने थाली परूस। देजे। तो रोटी हिकते ही बू दो होगरा न बढ़िया दाल घाल हाऊजी ने परूस। देवी है। तो बे हाऊजी जीमी। जीमी। जित्ते बू बिण पति आय। आय गो है। तो कियो माँ मैं ही भूखो हूँ। हाँ। तो बेटा तू ही जीम ले। तू जीम ले। तो बू बा आपरे पति ने रोटी घाल ने जिलाई। दीवी। दीवी न पति कियो के भाई मने आज तू दही को कोई छाक वे तो लाय। दो। जण बा काई कियो, बा भूल गई इन गोली ने तो। हाँ, माटी री। माटी री बा दड़ो है जो कोई भूल गई। हाँ। एन कियो माजियो के आ के दही ला, एन घाल दो थारे बेटा ने। घाल दो। मैं तो रोटियां हाँ, बणाऊं। बणाऊं। हाँ। तो बू बा गी ले बाटको न के विने कियो हलान लेऊं के दही मारे बेटा रे। हाँ। के बू बो दड़ो निंगे आयो। आयो है। अरे कियो ए बेटा, माई गड़बड़ गड़बड़ काई गुड़े? काई गुड़े है, नारियल गुड़े दियो। नारियल गुड़े दियो काई? गुड़े है। के बा एकदम चिमचियो देख्यो, धके होना रो बण गयो है। दसा माता तूटी बू। तूटी। तो सतजुग रा पोरा आज नागे तूटता। तूटता है। ए दसा माता हमें अपन घणी तूटे। तूटे। पण बे हाथ माथ में होना रा बण है। गया है। बढ़िया बोल बा बारे काढ़ के बेटा, जणा थू मारे ला रोटी किकर लावे? लावे है। तो किनी चोरी कर लाई है। ओहो। के माजी मैं चोरी करी नी, आट पाड़ी नी, बाट पाड़ी नी, मैं तो चोरी चकारी की नी करी। नी करी। मैं उण दिन बाद लेवने गिवी। गिवी से। एन बे लुगायां मन नटे गई। जण मैं जान पूछ्यो थे काई करो? काई करो? जण के भाई मैं तो मारे दसा माता रा बात बतोलिया करा। करा हाँ। एन मारे दसा माता ने मनावा। हाँ। दसा माता मारे तूटे, तूटे। अन धन रा भंडार भरे, लाख लिछमी देवे, पोता रो परिवार देवे। देवे से। सुख संपत्ति। रखे। तो दसा माता तूटे जण आपा थे पीढ़ी पीढ़ी अपन हाथे हाँ, हाँ, देवे। एन अपन गळा में दसा माता हिंडे। हिंडे है। जण बे तो बूझियो खुद ही कावणो करे। लियो हाँ। एन आज मारे डोरो पेरड़ो। पेरड़ो। आज मने थे आवता दीसे जण मैं डर गई। डर गई, मने हक्का करी। मैं जाणे मने की बूझी। हक्का करी। जो हो जो हगळो थाली में सामग्री मैं तो इने मायने घाल माटी में, हाँ। दही में ना। दही ठंडो है। दियो। वाह ए बेटा, वाह बेटा, मारी लिछमी लुगाई, थू क्यों डरी? डरी है। अपन ने दसा माता तूट। जी। एने राजी हुई बू बा। जी, तो वाह। गरीब घर हो। हाँ। बा तो आपरे बढ़िया वो होनारो बण्योड़ो जकने बू जा होनारा घरे। हाँ। बटा रुपया पया टका लान घर भरे। दियो है, है। एने बढ़िया घर बणाई लियो। ने हमें दोनों हऊ बात, हऊ काई कियो बेटा, हमें मैं ही करूँ के। मैं ही करूँ। अपन ने ठा ई कोनी के दसा माता इतनी तूटे। तूटे है। जण के बूझी नी तो किनी घरे गी नी मने ठा। हाँ, के थे कदी करिया नी। करिया थे तो घर छोड़ बाहरलो पीलो देखो कोई। देखो कोनी। तो के बेटा, हमें मैं जाऊं हाथी के ज्ञान आवे। आवे है। एक दूजे घर जावा ने ज्ञान आवे। आवे। घर में बैठा काई ज्ञान? कोनी आवे। तो बू बे बूझी तो आपरे बढ़िया दसा माता रा बे झेल लिया। झेल लिया। बे 9 दिन बातां हुणे, 10वें दिन डोरो फेरे। फेरे है। एने ढोला रे ढमके बू बाने मना ने लेन आई दसा माता ने। आया है। एने पीपड़ी हेठे जावे, एने दोनों हऊ बहू बातां के, डोरा बोदा टांके वे, नवा पेर। पेर ले। तो बू भगवान रे कृपा भला हीरको पोतो ही दे दियो। दे दियो। के हे दसा माता, मने तूटी जड़ी सकल नी तूट जे। मारी बेटे री बहू बापड़ी थने जान हीकी दसा माता री बातां। हाँ। हुणी, डोरो पेरियो, तो डोरो पेरते ही मारे दशा माता मन तूट गई। ए दशा माता मारे घरे आई, जेड़ी पूरी नगर में आजे, पूरा शहर सेठी में आजे, एने घणो घणो देजे, अन धन रा भंडार भरजे, लाख लक्ष्मी देजे। दशा माता माने तूटी जेड़ी सकल ने तूटजे, पहला माने रूठड़ी है जेड़ी किनी मती। तो वो दशा माता अन धन रा भंडार भर दिया, सब बातां रा थाट कर दिया, तो खुशी खुशी हेंग गांव में बा डोकरी सभा में खुशी खुशी केवती फिरी के भाई दशा माता रो इतो है, देख्यो वे तो फल मिले। छोटा ने मोटा सब दशा माता रा बरत है। भव न भव री आज री एड़ी करो। जरा बू हेंग उठा पछा लल्लो हालियो न सब करनी हरू हुई। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।